जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। संगवारी हो, आज है विश्वकर्मा जयंती। त विश्वकर्मा जयंती के जम्मो संगवारी मन ला, जम्मो भाई बहनी मन ला गाड़ा गाड़ा बधाई। अउ संगवारी हो, आज आय मोर पतिदेव के जन्मदिन। जी हाँ संगवारी हो, 17 सितंबर की विश्वकर्मा जयंती के दिन मोर पतिदेव के जन्मदिन होथे। त मैं ओकर बर बनाने वाला हूँ केक। अउ आज के व्लॉग कुछ खास होने वाला है संगवारी हो। अब ये केक जो बनाहूँ ना, ओकर रेसिपी आप मन ला मिलही सीजी व्लॉगर ममता में, त जाके जरूर से चेक करहू आप मन ह, ठीक है ना। पूरा केक के रेसिपी आप मन ला चाहिए त। अउ आज संगवारी हो, काव्या के पापा गे हे अपन पुराना ऑफिस, यानी कि अभी काव्या के पापा के ट्रांसफर नहीं, प्रमोशन हो गे, त वो दूसरा जगह है। अउ ओकर पुराना जेन स्कूल है ना, वहाँ ओला बुलाए गे हे संगवारी हो, आज ओकर जन्मदिन मनाए बर, त वहाँ गे हे। अउ वहाँ से ओला आ भी गे वहाँ से, अउ ओला का का गिफ्ट मिले हे, आप मन ला आखिरी में दिखाहूँ। त आखिरी तक के आप मन वीडियो में जरूर से बने रहू, काबर कि आज के व्लॉग होने वाला है खास। जरूर से आखिरी तक के बने रहू आप मन ह। त चलो फिर मैं केक बनाए बर शुरू करता हूँ। शाम के समय है संगवारी हो, जल्दी रात भी हो जाथे, अउ बारिश के मौसम है, जैसे कि मौसम ला आप मन देख सकत हो। त चलो फिर शुरू करथन। त संगवारी हो, आज के दिन अपन घर में जो भी मशीन हे, गाड़ी घोड़ा हे, जो भी लोहा से रिलेटेड सामान हे, वो सब चीज़ के पूजा अर्चना जरूर से करना चाहिए। अउ आज के दिन के एक खास बात, मोर माँ आज के दिन अपन मशीन ला जरूर से पूजे, काबर कि वो शुरू से ही मशीन चलाए संगवारी हो, सिलाई करे, त ओकर पूजा अर्चना जरूर से करे। त महूँ ह करथों संगवारी हो गाड़ी घोड़ा के, मोर मशीन के। त एकरा फूल तोड़े बर आगे हन हमन ह। अब ये देख सकथव आप मन ह, एकरा काव्या ह दिया अउ फूल, बढ़िया से नारियल, ये सब चीज ला रख ले प्लेट म। अउ एकरा हमन ह हमर गाड़ी वाड़ी के पूजा कर देबो। त ये जरूर से अपन घर करना चाहिए संगवारी हो, काबर कि लोहा के गाड़ी घोड़ा हर कोई के घर में होथे अउ जरूरी भी होथे, काबर कि आज है विश्वकर्मा पूजा, तब जरूर से पूजा करना चाहिए। त देख सकथो संगवारी हो, हमन सब कोई पूजा कर देबो बढ़िया से। अउ एकरा मैं स्वास्तिक बना दूँ, वैसे मैं हर साल अपन गाड़ी के पूजा जरूर से करथों। त एकरा स्वास्तिक बना के बढ़िया से, जैसे भी होय, कोई जरूरी नहीं है कि मिठाई चाहिए, कुछ अउ व्यंजन चाहिए, ऐसे मैं तो सिंपल तरीका से ही कर देथों। काबर कि भाई जो है ना, वही में ही खुश रहो अउ उतना में ही कर लो, वही अच्छा है। त चलो फिर मैं पूजा अर्चना कर देथों, ओकर बाद फिर आप मन से मिलथों। त एकरा देख सकथव, बाबू ह मैं नरियर फोड़हूँ, मैं फोड़हूँ कहिके बाबू ह फोड़त हवे संगवारी हो, आप मन देख सकथव। अउ एकरा हमर बाइक के घलोक मैं ह पूजा कर देथों। त देख सकथव संगवारी हो, लइका मन भी मोर बहुत ज़्यादा साथ देथे। अउ एकरा मैं अपन मशीन वशीन के भी पूजा कर देथों, काबर कि फिर सिलाई मशीन भी मशीन हरे, अउ वो भी लोहा से ही बने होथे, अउ वो भी हमला कमा के देथे, त जरूरी हो सब चीज़ के पूजा करना, है ना, सब गाड़ी घोड़ा के। त काव्या ह सब स्कूटी मन में लगावत हवे तिलक, पूजा करत हवय। अब एकर बाद मैं मिलथव आप मन से सीधा किचन म। त ये आय संझा के बेरा संगवारी हो, अब मैं बनाहूँ चाय। त मैं ह रखत हूँ चाय बनाए बर इंडक्शन म। जब तक चाय ह बनही, तब तक के मैं केक के भी तैयारी कर लूँ अउ केक भी बना लूँ, साथे साथ म खाना पीना के भी तैयारी करहूँ। त देख सकथव आप मन ह, मैं चाय रख दे हूँ। अब एकर बाद मैं सब्जी वब्जी भी काट लूँ। अउ आज मैं बनाने वाला हूँ मुनगा आलू के साग। त मुनगा आलू के साग बस सिंपल तरीका से, वैसे एकर रेसिपी नहीं देव संगवारी हो आप मन ला, काबर कि वैसे मोर चैनल में बहुत सारा हवे सीजी व्लॉगर ममता में, त आप मन देखना चाहत जाके देख घलोक सकथव। अब एकर लइका मन ह काय काय बोलत रहिसे, त वहू मन ला मैं संगे संग म देखत रहे हूँ। त एकरा मैं कढ़ाई में चढ़ा दे हूँ केक संगवारी हो। केक ह बनत हे, जब तक के मैं ह साग के तैयारी कर लेथव। अउ साग में मोला जैसे कि मुनगा आलू बनाना हे, त ओला भी मैं ह छील लेथव। ओकर बाद मैं आप मन ला दिखात हूँ केक ला। अउ मैं व्हिप्ड क्रीम रखे हूँ, तेला भी मोला फेंटना हे। त व्हिप्ड क्रीम ला मतलब क्रीम बनाना हे केक में सजाए बर। त संझा कन ही मैं सोचे रहूँ एक दिन पहले ही बना लूँ ऐसे कहिके, पर हो नहीं पाइस, सिलाई के भी काम बहुत ज़्यादा हो गे रिहिस मोर करा, तेकर वजह से। त मैं अभी फेंट लेथव संगवारी हो। चलो संगवारी हो, मैं केक बनाए बर शुरू करत हूँ। अउ वैसे तो समय लग जाही केक बनात ला, अउ क्रीम भी मोला फेंटना है घरेच म। त चलो आप मन देखो, ज़्यादा देरी नहीं करो, जल्दी से मैं शुरू कर देता हूँ, है ना। त चलो संगवारी हो, एकर मैं सब्जी ला छौंक देथव। मैं सिंपल तरीका से ही मुनगा अउ आलू के साग बनाथव। हल्का से अगर जीरा डालना है त डालो, नहीं तो प्याज के फोरन देके बढ़िया से मैं ह पहली मुनगा ला तल के निकाल लेथव। ओकर बाद ही मसाला ला मैं तैयार करथव, जैसे कि आलू ला भूंज के ओमे टमाटर वमाटर डाल के बढ़िया से। ये बहुत ही स्वादिष्ट लगथे संगवारी हो। बहुत झन मन मुनगा ला उबाल के बनाथे, पर हमन ह उबाल के नहीं बनान, हमन ऐसे बनाथन। मुनगा ला पहले अच्छा से तल वल के। त बस ये मोर तरीका है। अगर आप मन ला पूरा रेसिपी चाहिए त आप मन जाके चेक कर सकत हो मोर सीजी व्लॉगर ममता म। मुनगा के दो तीन प्रकार के रेसिपी है, जैसे आलू मुनगा बरी, मुनगा आलू, ये सब चीज़ के। त जाके जरूर से देखा आप मन ह। त ए करा मोर केक ह बन गे संगवारी हो, साइड में आप मन ला दिखत होही, मैं ह रख दे हव ठंडा होए बर पंखा चालू करके, त ओह ठंडा हो जाही, तहन ओला मैं ह सजा दूहूँ। त ये देखो संगवारी हो, केक ह ठंडा हो गे हे। अब एला मैं ह पलट के बढ़िया से निकाल देथव, अउ एकर बाद एला बढ़िया से मैं ह सजा दूहूँ। एकर पूरा रेसिपी आप मन ला मिलही सीजी व्लॉगर ममता में, काबर कि ये केक घर के बने केक हे, बहुत ही स्वादिष्ट बने संगवारी हो। सही म एक घाव जरूर से आप मन अगर रेडीमेड पाउडर मिलही ना, त बना के जरूर से आप मन ये केक ला देखो, बहुत पसंद आही। अउ इसे तो चॉकलेट वाला हर कोई ला पसंद होथेच। त ए करा देख सकथो, मैं जुगाड़ू काम करे हव, नीचे में गंजी रखे हव, ऊपर में थाली, अउ एला बढ़िया से घुमा घुमा के मैं अच्छा से एमे डिजाइन बना देथव। ए रेडीमेड भी आथे संगवारी हो, केक सजाए के स्टैंड जो रहिथे, ओला घुमाहू, जैसे भी वो घूमथे बढ़िया गोल गोल, वैसे वाला, पर मोर करा उपलब्ध नहीं हे, त मैं ह ए तरीका से जुगाड़ू वाला काम करे हव। देख सकथव आप मन ह, तब हमर केक ह बढ़िया से बन गे। अब काव्या के पापा काट दिही केक। एला मैं थोड़ा देर फ्रिज में रख दे रहूँ। अउ ए बुके जो है ना, काव्या के पापा ला मिले हे ओकर ऑफिस से। त आप मन ला मैं आखिरी में कौन कौन से गिफ्ट मिले हे, आप मन ला जरूर से दिखाहूँ। तेकर काव्या एकदम खुश हवय कि केक खाना हे, केक कटही, इसे कहिके। देख सकथव आप मन ह। वैसे तो काव्या के पापा मना करथे कि केक वेक मैं नहीं काटव, ऐसा कहिके ओला पसंद नहीं आय। लइका थोड़ा हरव मैं केक काटहूँ, ऐसे कहिथे, पर मैं बना देथव हर साल ओकर जन्मदिन में, त ओह बस काट लेथे। त देख सकथव, वो कथे कि लइका मन ला काटो अउ खाओ बेटा, मोर नाम से केक बने हे त, अइसे कहिके। पर मैं केहेंव कि मतलब अतना प्यार से मैं बनाए हव, त काट भई तेहा, अइसे कहिके, तब काटिस हवे ओहा। देख सकथव सब कोई बढ़िया से, तब बढ़िया से एकरा केक काट दिस संगवारी हो, अउ लइका मन बहुत ज़्यादा खुश रहिथे। देख सकथव, एमन झगड़ा लड़ाई घलोक होत रहिथे। अउ मोमबत्ती वत्ती मैं कुछ भी नहीं रखूँ, काबर कि बिल्कुल भी काव्या के पापा ल वो सब चीज़ पसंद नहीं है, ज़्यादा कुछ भी करना। ओला बस सिंपल सैम्पल ही पसंद है। अउ मोमबत्ती रिहिस भी नहीं है मोर घर, वो रखना भी नहीं चाहे। अगर बर्थडे में मोमबत्ती फूकथा ना, तो वो चिल्लाथे कि नहीं, मोमबत्ती फूके के कोई ज़रूरत नहीं है, बस ऐसे ही काटो केक अउ खाओ, बर्थडे के नाम से बने हे त, ऐसे कहिके। त ये देखो संगवारी हो, महूँ ह काव्या के पापा ला केक खिला दूहूँ, अउ आसपास के मन ला भी देना हे। त मेंह तो वैसे थोड़ा भी रहे, पर मैं सब ला देथव संगवारी हो, काबर कि अभी सब ला दे के खाओ तब अच्छा लगथे। अउ केक वेक ला तो खास करके मैं बांटथव ही जन्मदिन के ला, काबर कि एकर से आशीर्वाद मिलथे अउ अच्छा रहिथे, है ना। त चलो फिर, एकरा हमर जो केक कटिंग होगे समाप्त संगवारी हो, बहुत ही सिंपल से रिहिस हवे, है ना। अउ ए करा लइका मन बहुत ज़्यादा खुश हवे अउ इतना खावत हे, बहुत सारा केक खा डरिस लइका मन। देख सकथव आप मन ह, ये मन ला बहुत ज़्यादा पसंद भी आत हे। तब बस दोनों भाई बहिनी लगे हे केक खाए में। देख सकथव कैसे खात हे क्रीम अउ केक ला तेले मन ला। त संगवारी हो, आज काव्या के पापा के जन्मदिन में ओकर पुराना ऑफिस में, जैसे कि पहली जब वो जॉब लगिस हे त जे जगह रहिस हे, अभी तो फिलहाल दूसरा जगह है संगवारी हो, यानी कि प्रमोशन में दूसरा जगह चल दे। त वहाँ बहुत ही अच्छा से ओकर जन्मदिन ला मनाइस हे अउ बहुत ही अच्छा अच्छा ओला उपहार भी दे हे। का का उपहार दे हे, आप मन से मैं साझा करना चाहत हूँ संगवारी हो, काबर कि वीडियो के द्वारा एक याद रहे रही ये सब चीज़ के, जो कि मोला बहुत खुशी दिही अउ संगे म मोर परिवार के मन ला भी बहुत खुशी दिही। त सबसे पहले आप मन ला बहुत ही सुंदर चीज़ दिखात हूँ, यानी कि बुके संगवारी हो, जो कि आजकल के चलन में है। कोई भी फंक्शन में बुके तो एकदम से ज़्यादा अनिवार्य हो गए है ना, पर बुके अधिकतर हमन देथन एकदम ओरिजिनल फूल के, यानी कि असली फूल के, वो भी बहुत सुंदर लगथे संगवारी हो, पर वो मुरझा के खराब हो जाथे, है ना। त बहुत ही सुंदर ए बार जो है काव्या के पापा ला बुके मिले हे, वो बुके कैसे है दिखात हूँ आप मन ला। वो आय प्लास्टिक के फूल के, देख सकथव संगवारी हो, कतेक सुंदर बुके जो है मिले हे। अउ एला आराम से हमन ह गमला में डाल के रख सकथन, जो कि हमेशा रही अउ बहुत ही सुंदर लगही, अउ हमेशा एला देख के वो खुशी के अनुभव होही, है ना। त ये कैसे लगिस आप मन ला बताहू जरूर, मोला तो बहुत ज़्यादा प्यारा लगे संगवारी हो। देख सकथव आप मन ह, पूरा फूल से भरे हुए, रंग बिरंग फूल से भरे हुए बुके, जो कि देखे में सुंदर है बहुत ही। त देखियो संगवारी हो, बुके ला बहुत ही प्यारा ए बुके है। एकर बाद संगवारी हो, काव्या के पापा ला मिले बहुत ही सुंदर से एक पेन, देख सकथव आप मन हा। अउ पेन के संग मा मिले है डायरी। अउ मोर लइका मन भी एकदम खुश है, आप मन ला दिखाए बर, शायद ही उल्टा है ना, नहीं, ये सही है। त ये देखो संगवारी हो, पेन ला, बहुत ही प्यारा से एकर पैकिंग हे। ये देख सकत हो, कतेक सुंदर लगत हे, है ना? पूरा मत खोलो। ये नहीं। त ये देखो संगवारी हो, ये पेन, एला भी मैं अभी रख देता हूँ फिलहाल। अब मैं डायरी अउ पेन। अब एकर बाद काव्या के पापा ला बहुत ही सुंदर अउ एक उपहार मिले हे संगवारी हो, पूरा स्टाफ के तरफ से ये बैग। काबर कि ओकर कामे रहिथे यही सब चीज वाला, मतलब बैग में पूरा सामान एती ओती जाना, ले जाना, त बहुत सारा सामान, लैपटॉप, ये सब चीज रखे ल पड़थे बैग में, है ना। त ये देखो, बहुत ही प्यारा से ये बैग मिले हे ओला। भाई, गिफ्ट तो गिफ्ट होथे, अउ मोला अगर कोई छोटे से 10 रुपये के भी गिफ्ट देथे ना, मैं बहुत ज़्यादा खुश हो जाता हूँ। अउ ये तो बहुत प्यारा प्यारा गिफ्ट है, त मोर डहार ले पूरा स्टाफ के मतलब दिल से धन्यवाद। अउ बहुत ही प्यारा प्यारा सब चीज़ अच्छा है। अउ एकर अलावा संगवारी हो, अउ बहुत ही सुंदर गिफ्ट मिले हे, जो कि एक सम्मान के रूप में मिले हे काव्या के पापा ला, काबर कि अतना साल पूरा स्टाफ के साथ बिताए के बाद, मतलब 7 से 8 साल अपन एक साथ रहिस सब कोई, अउ एक साथ मिलजुल के काम करिस हे। ओकर बाद दूसरा जगह कोई भी जाथे ना स्टाफ के व्यक्ति, या तो बहुत ज़्यादा मतलब लगथे। त ऐसे कुछ रीज़न नहीं रहिस संगवारी हो ये सब चीज़ ला दिखाए के, बस मैं सोचेंव कि अगर मैं वीडियो में दिखा दूँ त ये मोला याद रही, अउ बहुत झन मन मोर वीडियो ला देखथे भी, ओकर द्वारा ओमन ला भी खुशी मिलही अउ अच्छा लगही। त ये सब चीज़ जो रहिस हवे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, बहुत ही सुंदर से शॉल हे। त ये सब चीज रहिस हवे अउ काव्या के पास। ये सब चीज के अलावा एक अउ गिफ्ट है संगवारी हो, जो कि बहुत ही सुंदर गिफ्ट है, देख सकत हो आप मन, दिखात हूँ आप मन ला, कैसे है। एक मिनट। त ये देख सकत हो संगवारी हो, कतेक सुंदर एक गिफ्ट है। अउ एकरा बहुत ही सुंदर से काव्या के पापा के नाम लिखे गे हे, अउ का का लिखे हे, मैं भी आप मन ला देख के बतात हूँ। त एमे संगवारी हो लिखे हे कि पदोन्नति के लिए बहुत बहुत शुभकामना पूरा साला परिवार की ओर से। मतलब काव्या के पापा के प्रमोशन होइस ना, ओकर लिए शुभकामना देते हुए पूरा स्टाफ ह ओला एला दे हे, जो कि बहुत ही गौरवपूर्ण और सम्मान की बात है संगवारी हो, जो कि सुन के, देख के अउ एला पाके बहुत ज़्यादा खुशी महसूस होथे, है ना। त ये रहिस बहुत ही प्यारा से गिफ्ट, सबसे प्यारा गिफ्ट संगवारी हो, एला मैं हमेशा संभाल के रखूँ, हमेशा अपन पास रखूँ। काबर ये रहिस ओकर बहुत ही सबसे प्यारा गिफ्ट, ये सब गिफ्ट में से। त कैसे लगिस आप मन ला बताहू जरूर। मम्मी, मैं आ सकता हूँ? हाँ? मैं आ सकता हूँ क्या? ब्लॉग कैसे लगे संगवारी हो? ब्लॉग अगर आप मन ला पसंद आत होही, मोर अच्छा लगत होही, त छत्तीसगढ़ की ये बहू बेटी ला आगे बढ़ाए बर जरूर से आप मन ह सपोर्ट करहू, चैनल सब्सक्राइब करहू, लाइक शेयर करहू संगवारी हो ज़्यादा से ज़्यादा। उम्मीद है आप मन जरूर से करहू अपन ये बेटी ला आगे बढ़ाए बर। मिलत हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर नमस्कार।